बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन अस्सलातु वस्सलामु अला अशरफिल अंबिया वल मुरसलीन व अला आलिहि व अस्हाबिहि अजमाइन। आज ब्याक दरस ईमान बिल रसूलस मुतलिक और पतमिन दरसन मज पढ़ाव कि रसूल कमिस वनो नबी कमिस वनो है ईमान बिल रसूल क्या गो और अम पे पढ़ाव कि रिसालत यह अल्लाह ताला सिंद तरफ आसन और बे पढ़ाव कि कोता तदाद छो पैगम्बरन हुंद ती पढ़ाव पतम दरसस मज और यम जन रसूल या नबी यमन यहंद यनुक यहंद तशरीफ अन्नुक मकसद क्या है सह पढ़ाव ओतर तो आज ब्याख चैप्टर अख पढ़न सह गो अलवाजिबु अलैना नहवर रसूल अलवाजिबु अलैना नहवर रसूल रसूल छो रसूल जमा यानी रसूल यमन मुतलिक क्या पे वाजिबात क्या करुन ना बाकी लोग यम बाकी लोग तिमन मुतलिक यमन रसूलन मुतलिक क्या करुन वुचु क्या करुन। नंबर अक तस्दीक बिहिम कर तस्दीक यमन तमाम पैगम्बरन यम ते आमत अल्लाह ताला ला नुफर्रिकु बैना अहदिम मिनहुम यमन दरमियान कह फर्क कर वल ईमानु बिअन्न रिसालतहुम हक्कुम मिनल्लाहि तआला बेशि ईमान थाउन कि यहुंद रिसालत यहंज पैगम्बरी अल्लाह ताला सिंद तरफ अस पे हक यानी यम अल्लाह ताला सूजमित यम अल्लाह ताला सूजमित यह अल्लाह ताला सुन हक युस तम अस कुन सूज फमन कफर बिरिसालति वाहिद मिनहुम औ कज़्ज़बहु अविन तक़सहु फ़क़द कफ़रा यम शख्सन कंस अकिस यमो मज कंस हंदिस रिसालतस इनकार कोर तकज़ीब कोरुन या नकुस कोरुन इन तक़सा क्या गो नकुस कोरुन कंस मज कंस पैगम्बरस मज फ़क़द कफ़रा तम कोर कुफुर यानी यमो तमाम पैगम्बरों मज अगर कह मुसलमान छु तमाम पैगम्बरन पे ईमान अनन मगर कंस अकिस नकुस कर नकुस मतलब गो तमिस सह कम समझन हेच समझन या अल्लाह ताला रचन कि सह तमिस हकारत कर कुन तरीक ना यह काफिर बनन काफिर सीध सीध। अमिच दलील सूरह शुआरा आयत नंबर 105 अल्लाह ताला फरमावन बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम कज़्ज़बत कौमु नूहिनिल मुरसलीन क्या कज़्ज़बत कौमु नूहिनिल हज़रत नूह अलैहिस्सलातु वस्सलाम सिंद कौमन क्या कोर तिमो जुटल तमाम पैगम्बर तिमो जुटल हालांकि तिमन कुन आव न सारी पैगम्बर सोजन कह तिमन कुन आव हज़रत नूह अलैहिस्सलातु वस्सलाम योत सोजन अकोई रसूल तिमन कुन मगर अल्लाह ताला तिमो हसा जुटल सारी पैगम्बर यम हज़रत नूहस तान आमित हज़रत आदम सिंद पे हज़रत नूहस तान या यम अम पत्त यीहन क्या तिमन ते यो पैगाम यमो जुटल यम सारी गो अकिस पैगम्बरस इनकार कर क्या गो सारे पैगम्बर इनकार कर इसलिए अस ज़रूरी कि करो तस्दीक बे करो अत पे ईमान कि यहज रिसालत रब्बुल आलमीन सिंद तरफ यम रब्बुल आलमीन सारमित अमि खतर फ़जअलहुम मुकज़्ज़िबीन लिजमीइर रुसुल मअ अन्नहु लम यकुन रसूलुन गैरुहु हीन कज़्ज़बूहु या आवाज समझ। दोयम चीज़ अन्नहुम अद्दौल अमानत व बल्लगुर रिसालत अलल वजहिल अकमल अल्लज़ी तक़ूमु बिहिल हुज्जा बेशि थाउन ख्याल यमन मुतलिक कि यमो रसूलों मज यमो पैगम्बरों मज सारवी सह अमानत अदा कोरमुत यमुक तिमन अल्लाह ताला हुकुमो जुतमुत ठीक बे सह पैगम्बरी वातनो तिमो अलल वजहिल अकमल यानी पूर पठ क्या पूर पठ वातनो तिमो तमाम के तमाम अहकाम वातन तिमो मिन अन वातनो तिमो सह पैगाम युस जन अल्लाह ताला सुन ओस यह वातनो तिमो लूकन तान और अलल वजहिल अकमल अल्लज़ी तक़ूमु बिहिल हुज्जा यानी यम से तिमो पन हुज्जत लूकन पे कायम कर हुज्जत कायम कर क्या गो
हुज्जत कायम करन गो कि कांस वनो अस कांस कुन गलती मज तमिस वनो अस यम कर यह क्या करक न दपस अम सत गि यथ पे ना अगर कह बच्चे तोह मज मेहनत करान कह या क्लासस मज बह दिवान दरस ब्या बच्चे बनान तमाश यह बनान पेंसिल सत गिंदन वगैरह बह दप तमिस बह दपस हे मेहनत कर तवज्जो दिस पगह गक फेल पगह आस इम्तिहान तत यी कम नंबर वगैरह बह समझावन यह पे अम सुंद हिसाब यह क्या माने या न माने ना इथे पे पैगम्बर यवन तम कौमस समझावन दपान हे अजाब यी हे अल्लाह ताला सुन नाफरमानी मो करो दलील तक दिवन प्रथ कुन किस्म दलील दिवन तो पत तम मानहना या न मानहना मगर तम पन हुज्जत कायम करान थवन ख्याल कि यमो कर अमानतदारी सान पनुन तबलीग यमो वातनो अल्लाह ताला सुन दीन अलल वजहिल अकमल क्या ठीक अन्नहुम अकमलुल खल्क़ि इल्मन व अमलन थवन यमन मुतलिक यह ख्याल कि यम पैगम्बर अकमलुल खल्क़ इल्मन व अमलन यानी यम कामिल तरीन लूख यम लूको मजे ना मगर यम अकमल तरीन लूख अकमल क्या गो यह इसमें तब्जील सेग अकमल मतलब गो यम सठा कमाल थावन पन्निस तबलीगस मज पन्निस आसनस अंदर इल्मी तौर तो अमली तौर यम इल्म त थावन लूकन हंद खोत ज्यादा अमल त लूकन हंद खोत ज्यादा यम मुनज़्ज़हून अनिल कज़िबि वल खियानति वल कितमानि व तक़सीरि फिल बलाग यम पाक तो साफ मुनज़्ज़हून यानी यम समझोक पाक तो साफ कम निशन अपज निश कम निश यानी अस वनो न कंस पैगम्बरस तम कह कथा कुन वक्त अपुज वन करोक तम नश साफ बरी कम निशन अपज निश खयानत निशन खयानत क्या गो कि अगर अमिस पैगम्बरस कह रिसालत आय दिन यह अमानत यह बराबर मिन तिथे पे वातन इत पे यह अमिस हक गो अगर नऊज़ बिल्ला कह शख्स समझ कि कंस रसूलन हसा कर खयानत कंस रसूलन हसा वातनो ओड़ हसा वातनो ता मुमकिन ती मुमकिन कि कह रसूल क्या वातन ओड़ दीन ओड़ थाय पानस नश यह मुमकिन वल कितमान कितमान गो छुपाना कितमान क्या गो छुपाना यानी कंस पैगम्बरस मुतलिक थावो न यह ख्याल कि तम कोर कितमान इल्म अगर आम इंसान कर कितमान इल्म मगर पैगम्बरस जायज़ अल्लाह ताला सद तरफ तमिस यह हक वातान कि सह कर कितमान इल्म कह सह वातन लूकन तक यह कैसा तथि कैसा व तकसीर गो कोताही तकसीर कर वन कह तकसीर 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 क्या गो कोताही यानी कोताही गस नमिस कथ मज बलागस मज वातनावनस मज आवा समझ तुम व अन्नहुम अकमलुल खल्क़ि इल्मन व अमलन मुनज़्ज़हून अनिल कज़िबि वल खियानति वल कितमानि व तक़सीरि फिल बलाग चूरिम चीज अन्नहुम कानू रिजालन थावन यमन मुतलिक यह ख्याल यह एतकाद थावन कि यम हसा मर्द व अन्नल्लाह लम यखुस्सहुम बितिबाइन उखरा गैर तबाइल बशर अल्लाह तालाहन ओस यमन सुई तबीयत दितमुत युस आम इंसानस आसन तबीयत यम ते इंसान यम मर्द बाकिन मर्दन ही बाकिन मर्दन यानी युस तबीयत बाकी इंसान आसन एज पर इंसान सोस यमन मसन यमन बश त लगन यमन खान चन जरूरत लगन ना यमन निखच जरूरत पेवन यमन त्रेश लगन यम थकन यम चीज सारी यमन अंदर बल हम यतअबून वयजूऊन वयमरदून वयमूतून थो ख्याल कि यम पैगम्बर यम बाज़ अवकात थकावटस मज गसान यानी पन्निस दावती मैदानस मज दावती मराहिलन अंदर यमन पेवन कुन सात ताइफ त गसन ना यमन पेवन कुन सात लड़न खतर त नेरुन पेवन यम थकन त यम जख्मी त गसन कुन सात यमन बश त लगन कुन सात यमन बेमार त पेवन कुन सात यम लास्टस पे पत यम दुनिया नेरन यानी वफात त गसन ना यह थावन पैगम्बरन मुतलिक यम चीज़ व अन्नहुम ला यमलिकून शैअम मिन खसाइसिल इलाहिय्या यम उलूहियत
یِم خصائص چھِ اُلوٗہیتٕکۍ یِم چیٖز چھِ یِم زَن اللہ تعالیٰ ہَس خٲطرٕ خاص چھِ تِمن منٛز چھُنہٕ یِمن کٕہٕنۍ یعنی اُلوٗہیتٕکۍ خصائص چھِنہٕ یِمن الہ گوٚو نہٕ معبوٗد آسُن یعنی ییٚمِس معبوٗد أسۍ وَنو تٔمِس معبوٗدَس منٛز گژھن نہٕ کینٛہہ خصائص آسٕنۍ تٔمِس معبوٗدَس منٛز گژھن کینٛہہ تِم چیٖز آسٕنۍ یِم زَن یَتھ أسۍ معبوٗد وَنو مثلاً یِم زَن قُل ہوٗ اللہُ احدَس منٛز آمُت چھُ وَننہٕ قُل ہوٗ اللہُ احد اللہُ الصمد لم یلد ولم یوٗلد ولم یکُن لہوٗ کیٛاہ کیٛاہ چھُ اَتھ منٛز اُلوٗہیتٕکۍ خصائص أمِس بیان کرنہٕ مثلاً گۄڈٕنیٚتھٕے چھُ سُہ احد اکیلا تٔمِس ہیوٗ چھُنہٕ کٕہٕنۍ لیسَ کَمِثلِہِ شَیءٌ چھُنہ پَتہٕ چھُ سمد پَتہٕ چھُ سمد کیٛاہ گوٚو اللہُ سمد بے نیاز کیٛاہ بے نیاز مطلب گوٚو أمِس چھَنہٕ ضروٗرتھٕے کُنہِ چیٖزٕچ أمِس چھَنہٕ نہ یہِ اللہ تعالیٰ ہَس نہ چھِ أمِس تۭر لگان نہ چھِ أمِس گرمی گژھان چھُنہ وٕنکیٚس چھِ اَسہِ تۭر اَسہِ چھِ وٕنکیٚس گرم پَلو أنۍ مٕتۍ لٲگِتھ مگر اللہ تعالیٰ ہَس لگہِ زانٛہہ تۭر یہِ چھُ بے نیاز اَمہِ نِش اچھا یہِ چھُ اللہ تعالیٰ چھُنہٕ نہ کھٮ۪نٕچ ضروٗرت نہ چھِ أمِس چٮ۪نٕچ ضروٗرت نہ چھِ أمِس شۄنٛگنٕچ ضروٗرت لا تأخُذُہُ سِنَةٌ ولا نوم چھُنہ اللہُ صمد لم یلد ولم یوٗلد نہ چھُ أمِس زامُت کانٛہہ نہ چھُ یہِ زامُت کٲنٛسہِ ولم یوٗلد نہ چھُ یہِ زامُت کٲنٛسہِ ولم یکُن لہوٗ کُفوَن احد تہٕ نہ چھُ أمِس برابر کانٛہہ یِم چھِ خصائصِ رۄب خصائص الالوٗہیہ چھِ آ تہٕ یِم چیٖز اگر کُنہِ منٛز آسن تیٚلہِ وَنو أسۍ تٔمِس مگر یِم چیٖز چھِیی نہٕ پیغمبرن منٛز ما چھِ وٕچھ سا أسۍ وَنو احد چھِیی نہٕ تِم باقٕے تہِ چھِ پیغمبر چھُنہ سمد چھِیی نہٕ تِم تِمن چھِ کھٮ۪ن چٮ۪نٕچ ضروٗرت پیٚوان لم یلد یہِ تہِ چھُیی نہٕ تِمن منٛز تِمن چھِ زٲمٕتۍ بچہِ ٹھیٖک نا ولم یوٗلد پانہٕ تہِ زٲمٕتۍ کٲنٛسہِ أسۍ چھِ وَنان حضرتِ محمد مُصطفیٰ صلی اللہ علیہ وسلمن ہُنٛد بابہٕ صٲبس کیٛاہ سا اوس ناو تٔمِس ہسا اوس ناو حضرتِ عبداللہ چھُنہ بچن ہیٚچھناوان ماجہِ کیٛاہ سا اوسُس ناو بی بی آمِنہ گوٚو یِم چیٖز ما چھِ یِم چیٖز چھِ اُلوٗہیتس خِلاف گوٚو أسۍ وَنو وَأَنَّهُمْ لَا يَمْلِكُونَ شَيْئًا مِنْ خَصَائِصِ الْإِلَٰهِيَّةِ لَا فِي الْخَلْقِ وَلَا فِي الرِّزْقِ وَلَا فِي عِلْمِ الْغَيْبِ وَلَا غَيْرِ ذَلِكَ نہ خلقس منٛز خلق کیٛاہ گوٚو پیدا کرنہٕ یعنی تِم ہیٚکن نہٕ پٲدٕ کٔرِتھ کانٛہہ چیٖز نہ ہیٚکن تِم کٲنٛسہِ رِزق دِتھ نہ ہیٚکن تِم علمِ غیبس منٛز یہِ شِرکت کٔرِتھ اللہ تعالیٰ ہس کہِ اللہ تعالیٰ چھُ عالِمُ الغیب تہٕ پیغمبر تہِ آسہِ عالِمُ الغیب تِم ہیٚکن نہٕ سُہ تِکیٛازِ اَتھ چھُ قرآن تہِ گواہ وۄنۍ یِم چیٖز تِمو غٲبی چیٖز ؤنۍ تِمو غٲبی خبرٕ وَنہِ تِمو وَنٮ۪کھ نہ تِم آسہٕ اللہ تعالیٰ سٕنٛدِ طرفہٕ کیٛاہ آسہٕ مثلاً تِمو وَنہِ کُنہِ ساتہٕ مثلاً قیامتٕکۍ برونٛٹھ کٕم علامات یِن یِم چھِ پیغمبرانہٕ خصائص کیٛاہ چھِ یِم چھِ پیغمبرانہٕ خصائص بیٚیہِ ییٚلہِ اللہ تعالیٰ ہن تِمن علمی تِمن غیب کٮ۪ن چیٖزن ہُنٛد خبر ؤنۍ پیغمبرس پتہٕ روٗد نہٕ یہِ علمِ غیب پتہٕ ما روٗد یہِ علمِ غیب وۄنۍ چھِ أسۍ وٕنکیٚنس یہِ سمجھان کہِ أسۍ چھِ دپان نسا پیغمبرس ہسا چھُ علمِ غیب آسان تِمو ہسا ؤنۍ فلٲنۍ وقتہٕ فلٲنۍ کتھ ووٚنکھ نا مگر تتھ زندگی منٛز وٕچھو أسۍ بیٚیہِ یہِ تہِ کہِ تِمو ؤنۍ نہٕ فلٲنۍ وقتن منٛز فلٲنۍ کتھ کِہینۍ پانے کتھ کینٛہہ ییٚمہِ ساتہٕ تِمو سُہ یہوٗدی سُنٛد گرٕ گٔژھِتھ پتہٕ تِمو زہریٖلا کھانا کھیوٚو تِمو چھُنہ تمہِ ساتہٕ اوس نہ تِمن تیٚلہِ علمِ غیب أکۍ یہوٗدۍ دِژ دعوت بیٚیہِ اوس تِمن اکھ سۭتۍ اکھ صحابہٕ تٔمِس اوس ناو حضرتِ بِشر تہٕ أمۍ یہوٗدی اوس اتھ کھٮ۪نس منٛز تروومُت زہر تٔمِس اوس خیال کہِ بہٕ کرکھ یِم شہیٖد مگر حضرتِ یِم گٔے تور تِمو کھیوٚو سُہ یِتھُے تِمو کھیوٚو اکھ زٕ لُقمہٕ کھیٚیہِ تِمو حضرت جبریٖلن ووٚن اتھ حظ چھُ زہر اللہ یُس یِمن صحابہٕ صٲب اوس سۭتۍ پنُن ساتھی اوس سۭتۍ تِم گُزرے امی زہرٕ سۭتۍ اگر وۄنۍ أسۍ ونہو علمِ غیب اوس تہٕ تیٚلہِ ما مارہن أمِس تِم ڈیلِبریٹلی بِشر حضرت بِشر تہٕ مُراد چھُ یہِ وَننُک کہِ ییٚتٮ۪تھ تہِ اَسہِ باسان چھُ کہِ تِمو ووٚن علمِ غیبٕچ یہِ چھُ اللہ تعالیٰ سٕنٛدِ طرفہٕ آسان یہِ چھُ میٖنَن خصائص یہِ چھُ نبی صلی اللہ علیہ وسلمن ہُنٛد خصائص مےٚ اوس راتھٕے اکھ بچہِ کران فون دپان اوس کہِ اکھ حدیٖث حظ چھُ کہِ نبی صلی اللہ علیہ وسلمو فرمو کہِ یتھ اُمتس ہسا یِن دِنہٕ زٔمیٖنٕکۍ خزانہٕ تہٕ پتہٕ وٕچھ مےٚ تتھ شرح تمیُک مطلب گوٚو کہِ زٔمیٖنٕکۍ خزانہٕ کہِ یہِ اُمت ہسا پھٲلہِ تہٕ بیٚیہِ ہسا یِن یِم تہِ زٔمیٖنس منٛز یِم فتوٗحات گژھن اور پتہٕ یِن مُسلمانن ہٕنٛدٮ۪ن اتھن منٛز یِن پتہٕ
मुख्तलिफ चीज़ ज़मीन या आवा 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 बिल्कुल। बहरहाल अस वही तूता ये सबक जटराउन कह वो कि वअन्नहुम ला यमलिकून शैअन मिन खसाइसिल इलाहिय्या ला फिल खल्क़ि वला फिर रिज़्क़ि वला फी इल्मिल गैबि वला गैरि ज़ालिक। गो यम चीज़ यमन रसूलन मुतलिक शयम चीज़ अन्नल्लाह तआला अय्यदहुम बिल मुअजिज़ातिल बाहिरात वल आयातिज़ ज़ाहिरात अद्दाल्लह अला सिद्क़िहिम फीमा जाऊ बिही। अल्लाह ताला दुत तिमन मदद। अय्यद क्या गो मदद दुन। तायीद छे वन तायीद करुन गो मदद कर मोजज़ातों सत क्या मोजज़ातों सतन अल बाहिरात वल आयात ज़ाहिरात यानी तिम मोजज़ात दित अल्लाह ताला तिमन यम जन वाज़िह क्या वाज़िह मोजज़ात यम जन दलालत करन तिहंदिस सिद्क़स पे तिहंदिस सच्चाई पे तिहंज सच्चाई पे यानी अल्लाह ताला यम मोजज़ात दित ना मोजज़ात छो तुम पता मोजज़ात कत वन बेस दरस मज वन मे तुम मोजज़ कत वन मोजज़ गई तिम हैरान कुन चीज़ यम जन पैगम्बर करान यम आम इंसान कर कहें सह अल्लाह ताला सद इज़्न सह करान तो तिम मोजज़ात हय पैगम्बरों विज विज यम सात तिमन मुतालबा आव कर यम सात तिमन ज़रूरत पे मोजज़ हावन तम सात कोर तिमो सह तो यह दुत अल्लाह ताला तिमन मदद क्या दुन कि यस ते दावत वातन लुकन तान तो हसा वन लूख तु कत नबी चे क्या दलील तल सा हाव कह कह वन चमत्कार आज तल सा चमत्कार हाव कह तो पत तिम हावन यह तिमन अल्लाह ताला सतम चीज़ अन्नहुम दअउ इला तौहीदिल खालिस तिमो तौहीद खालिसस कुन दावत दिसम वबय्यनु लिन्नासि शराय वबय्यनु लिन्नासि शराय बे तिमो लूकन तान शरीयत वातनमित वजाहत सान व अन्न अला कुल्लि उम्मतिन अन तअमल बिशरीअति रसूलिहा बे प्रत कुन उम्मतस यह ज़रूरी यह वाजिब कि तिम करें पन्निस रसूल सन्दि शरीयतस पे अमल। यह पैगम्बरन मुतलिक एतकाद यह पैगम्बरन मुतलिक थवन ख्याल अगर अत मज थोड़ा सा फ़र्क गई थोड़ा डिविएशन गई तो तेल पन्निस पानस पे सोचुन कि मुसलमान कि ना यह रसूलन मुतलिक नबियन मुतलिक यह एतकाद थाव तो मे उम्मीद कि तुम यह इंशाल्लाह आमुत समझ कि क्या सानि खतर वाजिब रसूलों के मुतालिक अंबिया अलैहिमुस्सलातु वस्सलाम के मुतालिक। वसल्लल्लाहु अला सय्यिदिना मुहम्मद व अला आलिहि व अस्हाबिहि अजमाइन।